दोस्तों ये नज़ारो ॾिसो माशाअल्लाह माशाअल्लाह ना हिकिड़ो मिनट हा यार वॼायो अदा पिनू वॻी प्यार घोड़े ने कहिड़ी महर ॾियो सो पहिरें चकर मूंसां हिकु दफ़ा रिसेंटली ईअं थियो मूंसां कंहिंजी कट में न फुल में असां न कंहिंजी ग्रीन टी में न असां कंहिंजी कॉफ़ी में असां ख़ुशि आहियूं पंहिंजे गुड़ वारी चांहि में माशिक शहर तव्हां वीडियो ॾिसो नाराज़ थी वेंदो भले मूं ते हर ॼणे जो केस दाख़िल कर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम दोस्तों खिपरे वेझो राड़ वारे इलाइक़े में अस छा जो उतां किथे मौजूदु आहियूं इहो तव्हां जुमिलो ॿुधी ॿुधी बोर त कोन थिया आहियो न हाणे तव्हांखे हीउ इलाइक़ो विज़िट करायूं था हिकिड़ी ॿी ख़ूबसूरत उताक आहे ओॾां वठियो पियो वञे असांखे असद अली शाह खिपरो असद छा खिपरो असां नालो रखी छॾियो असां मूं नालो ॿियो रखियो अथव कहिड़ो वरी संगत खे ॿुधाई असद छा फिलहाल सीक्रेट हुजे फिलहाल सीक्रेट साईं थोरो ये उन मंजर ॾेखारियो न मंज़र झील जरा सा इनको झील के मंजर दिखाएं दोस्तों जरा सा दोस्तों झील के मंजर देखे अॼु तव्हांखे इहो ॾेखारियूं था इहा ढंढ जेका तव्हां परे परे खां बि ॾिठी अॼु हलियूं था वेझो दोस्तो नेठि हितां कंडा हटाए असां रस्तो ठाहिण में कामयाबु थी विया आहियूं ढंढ जे किनारे ते शाम जो ही पहर शाम अञा थियण वारी आहे या थी वई आहे न अञा टाइम आहे अञा इलाही सिज ॾिस अञा बाक़ाइदा विच ते आहे लेकिन हा गर्मियुनि नालो छा आहे एजाज़ तव्हांजो महमूद सुल्तान हा तव्हांजो नालो छा आहे नंढा विजेश विजेश आहे महिनती ॿार आहे हिन में शायदि मच्छी वग़ैरह कान्हे ईअं न मच्छी आहे तले त वेह लहे कोन थो पखी अच्छा शाम जे टाइम त रस्तो हुन बंद ते शाम जो दोस्तो तव्हांखे ॾेखारींदासीं हिन जा नज़ारा ही अञा मंझंदि आहे अच्छा टे थियनि पिया अरे हाणे वेठा आहिनि पहिरियां वाकई मच्छी माना आहे न त हा फिशूं आहिनि माना हिते फिशूं दोस्तो हिन ढंढ में इलाही सारियूं फिशूं आहिनि हा फिश हा साम्हूं ज़ूम कंदो तव्हां नज़र ईंदो अगरि तव्हां ज़ूम ते हलिया वेंदो सफ़ा वेझे ते हा त ज़रा सा तव्हांखे नज़र अची वेंदा हा पोइ फिशुनि जे बारे में तव्हां छा चवंदव अच्छा हिते फिशूं ॿिनि टिनि क़िस्मनि जूं पाण खे मिलंदियूं मुंहिंजे ख़्याल में कुरड़ो मिलंदो आहे न पाण खे अवा केॾां असद छा ॾाढो पई निकिरे असांजे इरफान खां हिन में हलियो कोन थो थिए वारी में हा त इरफान पियो हाणे खुरड़ियूं ट्रैक्टर वारियूं माना हींअर हिन 4 व्हील हयो अथसि इरफान हा त चढ़ी कुझु मथे पुगायूं असीं हिते हिते वरी हिकिड़ी ख़ूबसूरत उताक आहे ऐं उते असां छा वठी आया असां छा कंहिंजी उताक आहे इहे ही सी मुंहिंजे मामे जो उताक आहे हा सैयद इस्माइल शाह ॿारड़ा वठी वियो शायदि भाॼी जा आहे भाॼियूं आहिनि वाह परियां उहो हिते जो नज़ारो हिते पार्क कोन्हे बाक़ी भाॼियूं आहिनि वणकार आहे साम्हूं भिटू ॾिसो अछड़े थर जो चकू जा वण आहिनि हिते कहिड़ियूं भाॼियूं लॻाईंदो सचा हिते असां मुख़्तलिफ़ भाॼियूं आहिनि जीअं हींअर पालक आहे हिन में आहे हा हेठि हली ऐं उनखां अलावा धाणा आहिनि बसर आहे थूम आहे सही आहे मुख़्तलिफ़ जेके माना जंहिं मौसम में जेका भाॼी थिए थी हा उहा हिते लॻायूं था कुतर जी मशीन माना माल जो शौक़ीन लॻे थो हा मामे वटि आहे माल वग़ैरह हा हीअ अथव अछड़ो थर धाणा हवा सिंधी पालक हिकिड़ो लाभ वठी बि अथनि साईं हिनखे पहिरियों दौर अच्छा हा साईं हीअ मूरियूं आहिनि ही शायदि गजर आहिनि या ॿियो ॾाढो बहितरीनु मूरी आहे या गजर आहे इरिगेशन जो ठाहियो आहे पाणी ॾियण लाइ हा साईं हीअ ॾिसो नलका बलका पाइपनि जे थ्रू खणी आया हिते हीअ बि मूरियूं आहिनि ही गाह आहे अच्छा ही ड्रिप इरिगेशन थियो ड्रिप इरिगेशन कोन्हे पाइप इरिगेशन पाइप में निकिरे किथां थो हा हर जॻह ते पाइप लॻल ज़बरदस्त यार हाणे हिते ही मेन पाइप ॾींदा हिनखे पोइ बकाया पाइप खोलना सभिनी खे पानी मिलंदो दोस्तों खिपरो तहसील के गांव राड़ में मौजूद है ये और एक खूबसूरत आपको उताक विजिट करा रहे हैं इस्माइल शाह नाम है इस उताक के ओनर का जो असद शाह हमारे दोस्त है उनके हैं मामू तो वो ज़रा गार्डनिंग के बड़े शौकीन लगते हैं सब्जियां भी लगाई हुई हैं दरख्त भी लगाए हुए हैं तो उधर जाके इस संदल पर बैठते हैं नीम के पेड़ की छांव में वहाँ पे आपसे करते हैं कचहरी ये भी पार्क थी इरफान यहाँ पे ऊपर भी पार्क का ऐसा उन्होंने बनाया हुआ है ये कमरे बनाए हुए हैं हाँ ये कमरे भी देखें कितने खूबसूरत बने हुए हैं यहाँ पे
और वो आपको दिखाया था अभी जो यहाँ पे इनकी ग्रीनरी जो आपके घास वगैरह। दोस्तों संदल ते वेठो आहियां निम जी छांव में। संदुले जो कारीगर हू बि तो ठाहियो। जी कारीगर छा हाल आहे? अचो अचो हेॾां वेहो भाउ। नालो छा आहे तव्हांजो? रायचंद। वेहो न हेॾां। वेहण मना आहे छा? न पोइ बाक़ी वेहो छा आहे वेहण में? रायचंद आहे इहा आहे वाढो, इन सां कचहरी कयूं था। पेडियूं भला ठहनि थियूं अॼुकल्ह न? माना हीअ जीअं हीअ ठहियल आहे, हा हीअ कहिड़ो काठ लॻल हिन संदल में? इहो आहे निम आहे देवी आहे निम ऐं देवी मिक्स कई अथव? सही आहे। घणनि ॾींहंनि में ठाहियव? इहो ठाहियो 2 ॾींहं मतिलबु काठियूं तयारु हूंदियूं न हुन खां पोइ 2 ॾींहंनि में ठाहियो आहे न? शहर में चीरायो हूंदो। चीरायो आहे? आरा मशीन में। आरा मशीन में। काठियूं कढाया तंहिंखां पोइ 2 ॾींहं ते महिनत लॻी। घणो तव्हां वरितो हिननि खां? मज़दूरी घणी वरिती? मज़दूरी वरिती 1000 रुपया। बसि 1000 रुपया? 1000 रुपया सिर्फ़ु। ऐं शहर में हुजे न त हिन जी घटि में घटि 3-4 रुपया ॾियारी हुजे। दोस्तो इहे कोडियूं जेके मीर साहिब खयूं हुतां मेड़ियूं, पोइ चई तव्हां वॼाए ॾेखारींदुसि त तव्हां वॾो कोडी नवाज़ आहियां। कोडियुनि जे फन जो मुज़ाहिरो कयो न हाणे ताईं। हिकु अदद कोडी खणी हा सुबुह जो निहार मूं हा हथ में ईअं आङुरनि जे विच में ॾेई, हा। पीड़ी वारी आङुर, हा। मुंडी वारी आङुर, हा। ठीकु आहे, हिन विच में ॾेई तव्हां हिनखे हीअं फासाए, हीअ जेको खोल अथसि न इनखे हीअं पकिड़े पोइ तव्हां न हिकिड़ो मिनट हा यार वॼायो। मेक बि खिले पई। असल में इन में अञा मिटी फाथल आहे, मूं हिनखे धोतो न आहे, यानी की आउं साफ़ु कंदुसि सभिनी खे वारे वारे सां वॼाए ॾिसूं जेका सुठी आहे। हाणे सही वॼाई अथसि। हाणे ॿार वाही हाणे माना फाथा न कोडनि मां हाणे माना बेकार हुजे वारी। अरे पाड़े वारा गॾु थींदा हाणे बंदि करी त। हथरे जुतीला कीअं लॾे पियो। शाबाश, हाणे लोलो किरी न पई। अच्छा थकिजी पियो आहे, पोड़ो मुड़ुसु आहे। मुंहिंजा उमिरि तव्हांजी घणी आहे? सही कुल मिला के 47 साल बाबा। जी 100 साल आहे। हा बसि महक चई 100 साल। असांजे क़बूल आहे, को मसइलो न आहे। भई वारनि जो रंग जेको आहे अछो कॾहिं खां थियणु शुरू थियो? हीअ वारनि जो रंग साईं मुंहिंजो तक़रीबन 2003 उहो छाजे करे एॾो जल्दी? उहो घुमण वियो बर्फ़बारी पई। उहो साईं गुरबत जे करे अलाए पंहिंजो आहे मोरूसी बि चई सघूं था असां हिनखे। अच्छा मोरूसी सियासत आहे या? मोरूसी सियासत उन जे करे। अच्छा हा पोइ तव्हां पोइ जोकर मार्का कोन आहियो? न सी न, मूंखे इहे शयूं पसंदि न आहिनि। मूंखे इहे शयूं छो? न न इहे शयूं पोइ माण्हू तव्हांखे पोड़ो पोड़ो चवंदा? भली चवनि, पर लय लॻी पिया मुंहिंजी। पोइ तव्हां पघार पे कढाई? हा हमरा चई त इहो ॿुधाए किसो शुरू आहे। ATM ॾियां वियुसि पैसा कढाइण, त हमरा आयो पघार कढाइण लाइ। सो आऊं वियुसि ATM हलियो कोन पियो। मुंहिंजो वरी ॿियो ATM चेक थो कयां, इरफान मूंसां गॾु इहो। तेसीं हमरा मूंखां पहिरियां रड़क में चाचा तव्हांजी पेंशन आई? मुंहिंजो हा भाउ मुंहिंजी पेंशन आई, तूं वञी पंहिंजो पघार कढाए। 5 साल घटि में घटि मूंखां वॾो, पर वारनि जे करे साईं मूंखे चई मूंखे क़बूल आहे, मूंखे को ॾुख कोन थियो। भले मूंखे चए जी ॾुख कोन थियो तव्हांखे? हा मूंखे ॾुख छो न छो पोड़ो पे चई तव्हांखे? भले जाए मूंखे पोड़े चढ़ण मुंहिंजो कहिड़ो फ़र्क़ु पवंदो। माण्हू चिड़ंदा आहिनि हा तव्हां मूंखे वॾी उमिरि जो छो था चओ, पोड़ो छो था चओ? हा बसि हाणे हा ऐं वरी कहिड़ो SP आहियां चढ़ंदुसि, ॿुधो पोड़े चढ़ंदा ऐं ओड़े ई रहंदुसि, कहिड़ो फ़र्क़ु पवंदो। हीअ आहे असांजो पिणी प्यारो दोस्त मीर मोहम्मद लगारी साहब। मीर लगारी कोडी नवाज़ हिकिड़ा बेंजो नवाज़ हूंदा आहिनि हा ऐं हिकिड़ा हूंदा आहिनि पंहिंजो माना अहिड़ा मुख़्तलिफ़ नवाज़ आहिनि। असीं कोडी नवाज़ आहियूं माना। पोइ हीअ इन कोडी नवाज़ जो तव्हां फ़न किथां सिखियो? किथे किथे तव्हां मुज़ाहिरो करे आयो फ़न जो? कहिड़ा कहिड़ा मुल्क घुमियो? कहिड़ा उस्ताद कहिड़ो था चओ? उस्ताद केरु आहे साईं? ऐं इहा सिखियसि मुंहिंजो हिकिड़ो दोस्त हुयो इन पासे जो छटे जो,
हाँ उन वक़्त में मन हिननि खे हूंदी हुई त ऐं मुख़्तलिफ़ नवादरात ॻोल्हिया पोइ हिकिड़े ॾींहुं ॻोल्हींदे उनखे हीअ कोॾा मिलिया उनखे हू खणी आयो मूं वटि मूंखां पुछे सही हीअ तव्हां भला ॾिठी ॿुधी शइ मूं चयो भाई हीअ बिल्कुलु असां ॿुधी हीअ पुराणो फन आहे साज़ आहे माण्हू अॻे दौर में वॼाईंदा हुया अपने सब्सक्राइबर्स जेके आहिनि सराइकी बेल्ट विच में आहिनि हाँ साईं बिल्कुलु हाँ मैं ॾेखंदा आहियां उन को मैसेज कहिड़ा ॾिसो बाबा मेरा सराइकी बेल्ट दे दोस्तें को या सराइकी ॻाल्हाइण वाले को इहो ई अर्ज़ु आहे त यार असां को बि सब्सक्राइब करो असांजा वीडियोज़ बि देखो हाँ असांजा वीडियोज़ बि देखो इरफान दा चैनल भी सब्सक्राइब करो मेरा चैनल भी सब्सक्राइब करो नाला क्या है तेरे चैनल दा मेरे चैनल का नाला है मीर बलोच ऑफिशियल हाँ हाँ मेरे को याद है तो मेरे सब्सक्राइबर कितने हैं ना ए रिक्वेस्ट को पीछे मेरे सब्सक्राइबर वध देन तो पीछे मैं ते बुद्धि बाबा ए वीडियो को पीछे मेरे सब्सक्राइबर वधे ना हाँ बाकी न वधे तो पीछे हुई नहीं गाल के फकीर वाली गाल अदा पिन्नू अगे ही प्यार घोड़े ने कड़ी महर जो हां पिन्नू अगे ही प्यार घोड़े की जवन तू निभागो है सोने खबर पवंदी पो असांगे पीछे खबर पहुंची बाबा असां को अपनी मिठी बोली वाले कितने लाइक किता है कितने सब्सक्राइब किता है मिठी ले सही सराइकी बोली मिठी है बिल्कुल पर सिंधी बोली असांजी बिल्कुल सरदार बोली है सरदार सभिनी बोलियां दी सरदार बोली है असां को फखुर है सिंधी होने ते सिंधी ॻाल्हाइण ते हाँ ना हाँ सही बिल्कुल असां फखुर है माशाल्लाह हाँ सही बिल्कुल सो मीर बलोच साहब जेको आहे मीर लगारी साहब माशाल्लाह सिंध सां मोहबत कंदड़ हिकिड़ो किरदारु आहे सिंध जो बच्चो आहे सिंध जो सचो पुटु आहे सिंधी सकाफ़त सां हिनखे बहन था इश्क आहे सो बहरहाल असांजी भाइपी आहे असां भाइर आहियूं ये असी धोंदासीं इनके अञा सफ़ाई जो अमल थींदो हिन जो मिट्टी पई आहे न हाँ। साग में विझंदो ही साग में विझंदे हा ने महिमाननि खे राति मथां ई कराइबा न हिननि जा वर्क विझबा हिननि जा कोडनि जा वर्क साग में विझबा हिननि जा पोइ महिमाननि सां जेका हालत थींदी उहो महिमान ॼाणनि छो भला तव्हां मीरे पुठियां पिया आहियो चाचे पंहिंजे पिया हाँ कोन थो वणे तव्हांखे कोन थो वणे छो कोन थो वणे सुबुह खां असांजी जंग हले पई जवाद जी बल्कि जवाद जी असांजी पहिरें मुलाक़ात में असांजी जंग थी हिकिड़ी जंग थी मियाणी ऐं दुबे वारी ॿी जंग असांजी अछड़े थर में असद शाह खिपरे जे उताक ते थी आहे असांजी हिते जवाद शाह जी ऐं मुंहिंजी दोस्तो असद शाह जी उताक में वापसि पहुची विया आहियूं असद शाह असांजे इस्तक़बाल में बीठो आहे गुल बुल कोन्हनि या मिलिया कोन या अचानक अची विया अच्छा ही आहे एंट्रेंस ख़ूबसूरत एंट्रेंस ॿिन्ही पासे ही वण लॻल आहिनि सुहांजड़े आहे सुहांजड़े जा वण खुशबू माशाल्लाह अथनि छा यार वाह वाह अरे हिन में फरियूं झड़ियूं बिछनि जा मज़ाक आहे खुशबू आहे हाँ हिन में फरियूं बिछियूं आहिनि थियूं वाह साईं वाह हा साईं मसूद साहब ई ॾिसो पोपट सुहांजड़े में ॾिसो फरियूं। पोपट इरफान ही भरे मसूद साहब के ॾेखारे मसूद लोहार साहब के हा मसूद साहब ॾिसो हिन में सुहांजड़े में फरियूं बिछियूं आहिनि थियूं ऐं सुठो साईं सुहांजड़ो हुयो आहे तव्हांजे हिन मुहिम खां पोइ तव्हांजे सम्झाणी खां पोइ सही आहे माशाल्लाह माण्हुनि सुठा बणाया आहिनि असद शाह जी ख़ूबसूरत औताक माशाल्लाह असद शाह काफ़ी दोस्त राब्तो कनि पिया तव्हांजो नंबर मूं वरितो अथनि मूंखां भले उहे अचणु चाहिनि था भले वेलकम हुई हाँ पाण ख़ुशी थींदी दोस्त अचनि घुमनि अच्छा कहिड़े ॾींहं ते अचनि उनखे ॿुधायो एड्रेस ॿुधायो कराची खां को अचणु चाहे कंहिं बि ॾींहं ते भले अचनि ऐं हिकिड़ो बजे वञो अच्छा निकिरी वञूं फील्ड मंझि हा उहा हिकिड़ी अलॻि शइ आहे सही आहे हीउ नज़ारो तव्हांखे हैदराबाद में न मिलंदो चाचो रमज़ान बि तव्हां सां कचहरी कंदो चाहे रमज़ान दोस्त संभरियल आहे न साईं भले असांजी अखियुनि ते बाबा हुननि लाइ दरवाज़ा खुलिया पिया आहिनि हा जी हा बाबा बेज़ार त कोन थींदो न न साईं छाजो बेज़ार थींदा पक अथई पक पक साईं सोचे वठि साईं तूं ॻाल्हि छॾे ॾे हाँ वाह वाह वॾो कुर्ब ॾींदासूं न कुर्बाए तो आए चाचा रमज़ान चाचा रमज़ान बात बड़ी तुमने समझदारी की है छोटी सी दुनिया में चाचो रमज़ान ऐं चाचो सुलेमान ॿ किरदार आहिनि ड्रामो PTV जो शानदार ड्रामो भलो ॾिराबो है न यादि अथई न भलो हा साईं ॾिठो चाचो सुलेमान जी हा चाचो रमज़ान चाचो रमज़ान मोलू इहे सभु गॾु हा मौला बख्श आहे भाऊ मौला बख्श उहो उन भूरे जो किरदारु अदा कयो आहे भलो कयो भुरा भुरा भुरा
साहब को मारने का इरादा है क्या? कॉली खड़े बेटा है वाह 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 ज़बरदस्त। दोस्तों भा मीर जेको है गुड़ वारी चांहि पियो ठाहे असांखे प्यारींदो असद शाही ओ ताक़त है तो हाल वाल भाऊ खां वठूंसि। अवा ॿियो हाल वाल? अवाई चांहि ठहे पई गुड़ वारी, हा ताज़ो खीर असांखे चाचा सादिक बल्कि मैं ॾेई वियो आहे माशाल्लाह। हीअ फुल हुई चवरी फुल हुई हिन जी हा ऐं चाचो असांखे ॾेई वियो आहे त असां जो शाम वारी चांहि पियूं। वाह जो कमु लॻो पियो आहे। सिज बि लहण ते आहे वाह वाह ऐं गुड़ पाण वठी आयासीं, ख़बर थी ज़बरदस्त क़िस्म जो। वाह वाह उन चांहि ठाहियूं था ज़बरदस्त मज़ो लॻो पियो आहे न। बाक़ाइदे चाचा रमज़ान अञा उते उते वेठो अथई निगरानी में लट कंहिं वेठो अथई हथ में। आया 8 बजे मीर थोड़ी माना फछरी कई न ठका पुठनि वारी अहिड़ी कराईंदी। हाँ भाई पत्ती ॾिस मेरे मापी कोन आ पियो करी यकी बाबा निजो खीर अथसि पोइ पत्ती जेतिरी ॿुधो त मज़ो ॾींदी। हाँ हा न कड़क चांहि का मज़ा हाँ रूबी डस्ट का मज़ा। भला चांहि ते को गानो ठाहियो तव्हां? न चांहि कोन्हे हिकु ॿिनि टिनि में खां वधीक ज़ोर आहे चांहि असांजी। अच्छा हा गानो कोन ठाहियो अथव माशूक शल? पाण जॾहिं आयासीं पिया यादि अथव हिकिड़े होटल ते पाण चांहि पीती हा खिपरे खां पहिरियां त असांखे होटल वारे दावत ॾिनी त बसि चांहि वापसी में मुंहिंजी पीअजो। सही आहे उन वटि हलंदा इंशाल्लाह। वो गुड़ किथे आहे? गुड़ त कोन थो नज़र अचे। गुड़ पियो आहे पाण वठी आयासीं उन पाण मीरवा मां वरितो हुयो। पोइ हुन कुटी दो न अञा बसि ईअं ई विझंदासीं पर फिलहाल हीअ ठही वञे चांहि ईअं ई विझंदोसि? हा इहो ॻरी वेंदो लियो न 2 मिंटनि में ॻरी वेंदो। इहो सॼो विझंदो हिन में? न उहो ॾिसूंसि था त चांहि जे हिसाब सां हीअ माशाल्लाह तक़रीबन 12-15 कोप आहिनि हिन में चांहि जा। 12-15 कोन न साईं ॾिसो चांहि तव्हां कॾहिं ठाही हुजे ख़बर पए तव्हांखे। घटि थींदी हाँ पत्ती घटि आहे अञा चांहि पिसंदी हारी मीर अॻे पत्ती घटि वरी हारी तूं। सो मीर साहब जेको आहे गुड़ वारी चांहि ठाहिण में रधल आहे। रुधल आहे रधल आहे। अबे सगंदो हा वियो वियो साईं छो न वियो? ना जोत के साली कर हा जोत सवली कयो। जोत जाॻायो साईं का ॿारणो ॿारियो बारणा साईं भरिया है न। तव्हांजो नालो छा आहे? जी तव्हां हुसैन? हा हुसैन शाह। ही असद शाह जो आहे मामू। मामू चाचो मामू कुल गंड हाँ असद शाह जो आहे मामू हुसैन शाह। वो जोत सवली पियो करे कमु भलो लॻो पियो आहे मीर साहब। साईं सभु माना मिली महिनत पिया कनि हा ऐं माशाल्लाह असां यकीन कंदे त मतिलबु काफ़ी चकर पहिरियां आया आहियूं सोचींदा हुआसीं यार हीअ शइ कयूं हीअ शइ कयूं पर हींअर माना पको पए करे लॻी पियासीं थी वियो न पोइ साईं सभु शयूं आहिनि करण सां। हा न वेयर इज़ द विल देयर इज़ अ वे। हा तव्हां माना सोचो ऐं कयो त सभु शइ तयारु थियो थी वञे। लहंदड़ सिज वधंदड़ पाछा वधंदड़ बादशाह इसे त सभु तव्हां अच्छा वॻा था पायो भला? असां जीअं कफ़न ॿधियो कमु हुया अहिड़े भेण ईअं न करसि ख़ैर घुर। असल शायद को अच्छो वेस है ना हा सो मर्द जो शान है शान आहे। असांजे शरीयत में मोहम्मदी में भी अच्छो वेस में हा और सरदार तकरीबन अच्छे वेस में रहंदा हुआ। बिल्कुलु अच्छो वॻा हिकिड़ो मज़हब जे हिसाब सां अच्छो वेस भलो आहे। बिल्कुलु न हिन में को शक न आहे। पुरसुकून लम्हा आहिनि शाम जा। हाणे आहिस्ते आहिस्ते थधि शुरू थिए पई सीउ जेको आहे सो हाणे पंहिंजो वारो वॼाइण वारो आहे ईअं न साईं? भला साईं शहरी लाइफ मज़ो आहे हिते ॻोठाणी? तव्हां पाण महसूस करे सघो था असां त आहियूं ॿाराड़ी जा। तव्हांखे शहर में मज़ो ईंदो भला रहण में? शहर में मज़ो हिकु राति कोन ईंदो। अच्छा सबबु छा आहे? आलूदगी हूंदी आहे हा ऐं असां हिते अहिड़ो पुरसुकून माहौल में रहूं था अहिड़ो असांखे ॿी बस सुखी कोन मज़ो ई कोन ईंदो। पोइ तव्हां शहर वेंदा आहियो हैदराबाद या मीरपुर या कराची? असां कार सां वञूं पिया हा राश कोन थी थिए न असांजी। अच्छा कमु कार सां सही आहे। त पोइ ख़ासि करे कोन वेंदा आहियूं। सही। जी हा अब चांहि किथे पुगी तो आ रही मीर साहब? गुड़ विधई से? गुड़ अञा कोन विधो आहे। छो भला? गुड़ विझूंसि था। दोस्तों सैयद असद शाह की ये ओताक जो एक बड़ी खूबसूरत झील के किनारे पे वाक़ है, ऊंचाई पर वाक़ है। यहाँ पर ये अचड़ो थर का इलाका है, रेगिस्तान इलाका है। ये सामने आपको रेत के टेले भी नज़र आ रहे हैं
लेकिन ऐसा लगता है जैसे ये इलाका कोमरी में हो, इतना ये खूबसूरत और इतना शानदार है। असद शाह मेरे बहुत ही प्यारे दोस्त हैं, ऐसा यूँ समझें कि वो मेरे छोटे भाई हैं। साईं मीर साहब जेको आहे चांहि में देर पियो करे ॾाढो, हाल वाल हली वठूंसि। अब मीर साहब तुम्हारी चांहि थी या पावा थिया? चांहि तयार है, तव्हां एॾी तकड़ छाजी आहे? यार चांहि बसि पीऊं न हाणे। हाणे मीर साहब विझोसि पियो गुड़, पहिरियां विझूंसि था थोरो चको, ईअं विझंदसि? थोरो डार्क डार्क हीअ गरी वेंदो 2 मिंटनि में। न विझूंसि हिकु मिंट घाटाइण खे आस्ते आस्ते। अच्छा मीर साहब गुड़ वारी चांहि अक्सर माण्हुनि खां फिटी वेंदी आहे। उन लाइ तरीक़ो इहो आहे त पहिरियां तव्हां चांहि खे बॉइल करियो ऐं जंहिंमहिल पचण जे मरहले में विझो, उन खां पोइ गुड़ विझो, पोइ उनखे थोरो पको कयोसि। सो पहिरें चकर मूंसां हिकु दफ़ा रिसेंटली ईअं थियो जो मूं तकड़ में गुड़ विधो, चांहि फिटी वई हली, वरी पोइ मूं उनखे ॿीहर छा कयो जो गुड़ देरि सां विधो त चांहि वरी मुंहिंजी तयारु थी वई ज़बरदस्त क़िस्म जी। हाँ ॾिसो दोस्तो गुड़ खे ॻाढ़ण जो तरीक़ो मीर साहब जो। ऐं वरी आऊं तव्हांखे थधि सुठी थिए त आऊं तव्हांखे गुड़ जी रॿ पीआरींदुसि, ॿाझर जी रॿ। वाह। ऐं वरी पोइ ॿुधाइजो उहा त पोइ मूंखे तव्हां चवंदो वाक़ई यार उन में छा छा खीर विझंदव छा? न खीर कोन विझंदासीं न, हुन में खीर पवंदो आहे न? सादो गुड़ ऐं ॿाझर जो ॾाढ़ो हूंदो उन में, ऐं उन खां अलावा उन में दालचीनी वग़ैरह, कारा मिर्च आहिनि, इहे विझिबा। उन्हनि में बाक़ाइदे तव्हांखे मज़ो ॾींदी आहे शइ खाइण में। खीर बि विझिबो आहे न रॿनि में? न उहो ॾाढ़े में जेको हूंदो आहे, तव्हां उनखे जंहिंमहिल पाण पचाए रखी था छॾियो जीअं चांवरनि वांगुरु, हा उहो उन में विझिबो आहे। छो जो रॿ जा मुख़्तलिफ़ क़िस्म आहिनि, तव्हां कहिड़ी क़िस्म जी रॿ ठाहिणु चाहियो था। उहा चांहि वांगुरु पी आहे रॿ। हा पाणी अहिड़ो आहे न, मीर ख़्यालु कजांइ चांहि फाटी न वञे। उहो ई आऊं चवां पियो न यार, ख़बर आहे छा आहे? पाणी जे करे आहे। पाणी असांजो चकर आहे। पाणी विधो अथई छा? हा छो विधीसि पाणी? मूंखे ख़बर कोन्हे, मुंहिंजो पाणी मूंखे ज़हन में लही तॾहिं मूं चयो चांहि तयारु आहे फ़िलहाल, सुठी पइजे। चांहि फिटी कोन्हे, चांहि अगरि फिटणी हुजे न त शुरू में ई फिटी वञे। छा गुड़ पाण खे कुटे हणिबो आहे, ॻरी वठे आहे चांहि गुड़ हा कुटे हणिबो आहे त जल्दी थोरो ॻरी हिनखे करे भञी ॾे, हिन में थैली में हीउ टुकड़ो विझी मूंखे ॾे, मूंखे ॾे। 8 टुकड़ा ई करे ॾे, वॾा ई वॾा हुजनि। वरी मीर साहब गुड़ कुटराए पियो, हुनजो छा त हू केॾा में गुड़ हीउ हले पियो, अञा कोन ॻरियो आहे? इहो ॻरी वेंदो जो, हा काफ़ी ॻरी आहे। इहो पियो ॻरंदो जेसीं, तकड़ न आहे असांखे। माशूक शर जो गानो त ॿुधायो न। मरीज़ वारी ॻाल्हि त डॉक्टर चएसि कि इहो दवा न खाईंदे त तूं पोइ आस्ते आस्ते ईअं गुज़ारे वेंदे। हा मरीज़ चयो अथई डॉक्टर साहिबु असांखे बि तकड़ कोन्हे मरण जी, ॿुधई त गुड़ खे बि असांखे तकड़ न आहे जल्दी करे। न माशूक शर जो गानो त ॿुधायो न ॻाल्हि ते। हाणे माशूक छॾियो गानो छा में ठाहियूं? कोन असां कंहिंजी कट में न फुल में, असां न कंहिंजी ग्रीन टी में, न असां कंहिंजी कॉफ़ी में, असां ख़ुशि आहियूं पंहिंजे गुड़ वारी चांहि में। गुड़ वारी चांहि गुड़। माशूक शर तव्हांजी वीडियो ॾिसो नाराज़ थी वेंदो। भले मूं ते हर ॼणे जो केस दाख़िल करे। हा हा मुंहिंजो मामो बि वकील आहे। हा हा भले। हा मीर केतिरो या विझी छॾियोसि सॼो। सॼो विझो तेरी। असद शाह माना आख़िर में तोखे रेस्क्यू करण लाइ पहुचे थो, माना साग भेरे बि ईअं कई। असद छा खिपरो थिए, मुंहिंजी बाक़ाइदा मदद कयां। असद शाह खिपरो आहे असद शाह। असद छा खिपरो सांगड़ न गुड़ न हरजोसि, हा इहे विझोसि सॼो विझोसि, छो ई चांहि वधीक आहे न। विझोसि विझोसि हेठि बाक़ाइदा ईअं महसूसु पियो थिए ॼण माना ईअं राओ ठही वियो माना। यार अधु कलाक मीर वरितो अथई, चांहि त वारी ठही हूंदी। तव्हांखे भला हाणे तकड़ ऐं कची चांहि पीआरे न घर मिलंदी अथव उहा जेका। मीर साहब माशूक शहर वटि हलूं 20 लाख ठाहिण। हलंदा हुजे माशूक शहर अचूं पिया तो वटि असीं। हा हा टाइम असांखे भले तूं न ॾिनईं, असीं पाण उतां ते पुॼी वेंदासीं। हूंदो ई कोन्हे प्रोग्रामनि में। मसरूफ़ माण्हू आहे, मसरूफ़ माण्हू आहे, मसरूफ़ माण्हू आहे, पर असीं तोखे टाइम वठी वेंदासीं। हा किथे न किथे ॻोल्हे लांदासीं तोखे। वाह साईं वाह। कोशिशि कंदा आहियूं तोखे ॻोठींदासीं। तव्हांजे भला पसंदि जो फनकार केरु आहे? मुंहिंजी पसंदि जो फनकार लता। लता? हा सिंधी फनकारनि में चाहे माशाल्लाह ॾिसो हीअ ॾिसो न वरी हीअ रंग ॾिसो चांहि जा गुड़ सां गॾु हीअ रंग ॾिसो। वाह साईं वाह। इहा
थरी चांहि अछड़े थर जी चांहि हाँ? छड़े तर जी जीतरी चाहे वाह दोस्तों वीडियो कीअं पई लॻे ॿुधाईंदा अचो लाइक ऐं शेयर कंदा अचो घबरायो सफ़ा न छाकाणि त तव्हांखे पंहिंजे हिन चैनल ते तव्हांजो पंहिंजो चैनल आहे पंहिंजे भाउ जे हिन चैनल ते अहिड़ियूं ख़ूबसूरत वीडियोज़ असां ॾेखारींदासीं जो तव्हांजी दिलि बाग़ बहार थी वेंदी पर शर्त इहो आहे त यार वीडियो आख़िर ताईं ॾिसो सब्सक्राइब कयो चैनल लाइक ऐं शेयर कयो कमेंट कयो दोस्तनि खे मोकिलियो पोइ असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी यार भाउ असांजा भाउ वारा सब्सक्राइबर असांजा भाइर असांजूं भेनरूं एतिरो कुर्ब ॾियनि था असांजो फ़र्ज़ु आहे का अहिड़ी शइ खणी अचूं जंहिंसां उहा ॾिसण सां ई ख़ुशि थी वञनि या उन्हनि खे को फ़ाइदो पहुचे का मालूमात मिले कारोबार जे हवाले सां रोज़गार जे हवाले सां कुझु सिखी सघनि कुझु पढ़ाए सघनि सो दोस्तो चांहि अनारी ठाही कोन थी मीर साहब वारी लो थी आदी अची पहती आ सस्पेंस वधंदो वञे हाँ हा सही चाहे बाक़ाइदे चाहे थी तो ख़बर दो अच्छा है मीर साहब महिनती वॾो आहे हाणे जंहिं कम में बि हूंदो न महिनत वॾी कंदो आहे हाणे जी ॻाल्हि त मूंखे रुॻो तव्हां कप धोई ॾियो चाचो रमज़ान ऐं हुसैन शाह कचहरी कंदा अचनि अलाए कहिड़ी रिथ पिया रिथी न छा ते बहस थे न मुंहिंजो दोस्त आहे भाउ आहे हा हेॾे पालक पोखिया धाणा पोखिया मिर्च पोखिया आहिनि हा। बसर पोखियो आहे टमाटा पोखिया आहिनि हा हाणे छा पोखी आहे अच्छा उन जी ख़बर पए चए त यार मूं पोखी आहे भाॼी हाओ ऐं पर कुआ कोन छॾी कुअनि खां अची परेशान थियो आहे अची परेशान थियो हाँ सो ज़बरदस्त किथे पोखी अथव हाँ घर में केतिरी वॾी आहे एराज़ी आहे नंढी आहे पूरो पूरो छा पोखियो अथव हींअर आयो मूरियूं आहिनि हम्म मुगरियूं हम्म टमाटो सही पालक पालक ऐं चणा चणा सुठो सुठो ऐं हुसैन शाह भलो भलो ॿुधाए पियो त हुन घर में छा पोखियो आहे हेॾां वरी असद शाह ऐं असद शाह जो मामो कचहरी करे रहिया आहिनि हा असद शाह जो मामो इस्माइल शाह का रिथ रिथिन पिया का सलाह कनि पिया पाइनि ई शाह साहब रगो अच्छा वॻा था हा अब चांहि लॻे थो तयारु थी वई आहे जो मीर साहब थर्मास घुरायो आहे दोस्तो ॾिसो चांहि जो रंग माशाअल्लाह पोइ तव्हां लोॾो घटिजाए मारिंग निकिरे थो घाटी घाटी चांहि हा सही न विझो मिठी है जाम सही थी चाहे चांहि फर्स्ट क्लास थी हाणे टेस्ट थी अच्छा दोस्तो चांहि नेठ तयारु थी वई मीर साहब जी वाह वाह कलाक खनि वरितो अथसि वारे आऊं हाणे कढे वियो थर्मास में यो थर्मास मामा धोई न पर टोटी हलियो वियो तुम्हारी गरम काठी थी कोन मदद कई अञा छा थो करीस बसि कट मीर साईं उकरे पई उखणंदी कोन छॾीस बसि हा ओ लंदे पासे ॾिसो न उकरे पई की मीर साहब जी चांहि गरीब जी शादी थर्मास भरिजी वेंदो मीर साहब ॿ थींदा थर्मास ॿ त कोन था थियनि शर्त लॻायो न सही न साईं हाणे चांहि मूं ठाही आहे न खीर जजो खीर किलो खां मथे खीर हो 2 किलो खनि हो किलो खनि थींदो हा 2 किलो कोन थींदो किलो 1.5 किलो थींदो किलो किलो गो ये बता बा कहाँ पे साईं असां पे दोस्तो ये नज़ारो ॾिसो माशाअल्लाह माशाअल्लाह वाह वाह ही टुक वारियूं रलियूं ही लहंदड़ सिज ही वण ही जेतिरो वीडियो में नज़र अचे पियो न उन खां वधीक माशाअल्लाह ख़ूबसूरत आहे वीडियो में अञा तव्हांखे घटि पियो अचे नज़र सिज ऐं उनजो उनजी लालाण उनजी जेका ढंढ मथां उनजी पवंदड़ रोशनी